नमस्कार दोस्तों, स्वागत बा रउरा लोग के फिर से एक नया पारिवारिक कहानी में। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से बताई कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल। आज के कहानी बा कच्चा उम्र के नादानी। संगीता, अनीता और रानी गांव के मध्य विद्यालय से 8वां के परीक्षा पास कली सन। ओहनी के उच्च विद्यालय में बगल के गांव में नाम लिखाइल। तीनों सहेली एक साथ स्कूल जात रही सन, एके साथे घरे भी आवत रही सन। घर के बूढ़ लोग बेटी के पढ़ावे के पक्ष में ना रहन। उ लोग कहत रहन कि लड़की के खाली चूल्हा चौका सिलाई बुलाई कोई करे के चाही। संगीता और अनीता के रिश्तेदार में सब लड़की पढ़त रही सन, ऐसे ओकर माई बाप ओकरा के पढ़े भेज देलस। एक दिन रानी के तबीयत खराब हो गई तो स्कूल ना गई। बरसात के मौसम रहे। अनीता और संगीता स्कूल में से आवे लगली सन तो बरसात तेज होखे लागल। दोनों खेत में बनल झोपड़ी में रुक के बारिश के रुके के इंतजार करे लगली सन। वो दोनों जैसे ही झोपड़ी में गली सन तो देखली सन कि कुछ शराबी लोग ओइजा बैठ के शराब पिया तड़सन और जुआ खेला तड़सन। वो दोनों के देख के ओनी के पकड़े खातिर उठलसन। ओनी के इरादा समझ के दोनों सखी अपना एक हाथ में चप्पल और दूसरा हाथ में किताब के थैला लेके पूरा चिल्ला के ओइजा से भगली सन। दोनों दौड़ते हुए जब रोड पर पहुंचली सन तब देखली सन कि ओहनी के पीछा कोई नइखे करत। ओहनी के तेज चाल में दौड़ते हुए घरे पहुंचली सन। रानी के टाइफाइड हो गई रहे, ऐसे उ अगला दिन भी साथे ना गई। आज लौटते वक्त दोनों महसूस कैली सन कि 2 गो लफंगा ओहनी के पीछा करता। दोनों के मन में अब भय हो गई रहे। केहू तरह भागते हुए घरे पहुंचलस त अनीता के माई हाफे के कारण पूछली त अनीता सारा घटना उनका के बता देलस। अगला दिन स्कूल में एगो लइका संगीता के एक चिट्ठी और गुलाब के फूल देलस। संगीता ई बात अनीता के बतैलस त अनीता कहे लागल कि तू ओकरा के चिट्ठी वापस कर दे। एह पर संगीता कहे लागल कि तू फिल्म ना देखेलिस, सब फिल्म में हीरो हीरोइन के फूल देला। अनीता देखलस कि संगीता के ओकर बात के कोई असर नइखे होखत त उ घबरा गई। संगीता पीछा करे वाला लफंगा से भी हंस हंस के बतियावे लागल। अनीता के दिल दहलल जात रहे। रानी के अभी बहुत ज्यादा कमजोरी रहे, ऐसे उ स्कूल ना जात रहे। संगीता अब रोज नया नया गिफ्ट लेवे लागल और उ इठला इठला के अनीता के देखावे लागल। आज ओकरा मोबाइल फोन गिफ्ट में मिल रहे। उ बड़ा खुश रहे। संगीता अब जल्दी स्कूल जाए के तैयारी करत रहे और स्कूल में देर तक रुकत रहे। ओकरा साथे अनीता परेशान हो गई। कभी ओकर इच्छा होत रहे कि वो संगीता के छोड़ के अकेले ही स्कूल चल जाए। रानी अब कुछ ठीक हो गए रहे तो उ भी स्कूल जाए शुरू कर देलस तो उ भी संगीता के रंग ढंग देख के परेशान हो गई। उ संगीता से पूछलस कि कोई तारा के महंगा उपहार काहे दी तो संगीता इठलाते हुए कहलस कि हम ओकरा से बतियाई ना, एही से उ हमरा के गिफ्ट देवेला। दोनों संगीता के फिर से समझावे की कोशिश कैली सन, फिर भी संगीता ना मानल। आज तीनों सखी लौटत रही सन, सबके मुंह उतर रहे। संगीता सबसे आगे निकल के घरे के तरफ रुख कैलस। जब अनीता और रानी आराम से घरे बात करते हुए घरे लौटली सन, संजोग से संगीता के बाबूजी रास्ता में मिल गइलन। उ ओनी के मुंह देख के समझ गइलन कि कुछ गड़ल बा। उ रानी से पूछलन त रानी उनका के सब बात बता देलस। रानी उनका के शांत रह के दूसरा रास्ता निकाले के कहलस। अगला दिन संगीता घरे लौटल तो ओकर माई बाप खूब आपस में लड़त रहन जा।
ऊ पूछलस त पता चलल कि ओकर पापा ओकर माई के गहना केहू और औरत के दे देलस। ओकर माई कहत रहे कि तोर बाबूजी के संबंध दोसर औरत से बा। संगीता अपन बाबूजी से कहलस कि बाबूजी रउरा माई के गहना वापस ले आई, तो ओकर बाबूजी मना कर देलन और कहलन कि हम गहना कुछ समय खातिर ओकरा के देले बानी, जब ऊ वापस करी त हम तार माई के दे देब। संगीता के फोन बार बार रिंग करत रहे और ऊ बार बार फोन काटत रहे। ओकर माई कहत रहे कि तोर बाप बड़ा ही बेचारी हो गईल बड़न। संगीता के घरे अनीता वही वक्त आइल और दोनों माई बेटी के परेशान पाके कहे लागल कि अंकल जी की ऊ औरत अच्छा लागेले। त संगीता ओकरा के भला बुरा कहे लागल। ए पर अनीता संगीता के कान में ओकर कृत्य के बारे में कहलस त ऊ चुप हो गई। अनीता जाते वक्त कहलस कि संगीता तोर स्वभाव अपन बाबूजी जैसन बा, त संगीता के काटे तक खून ना। अगला दिन ऊ पूरा थैला भर के स्कूल गईल और सारा सामान अपन दोस्त के वापस कर देलस। संगीता के बदला स्वरूप से दोनों सहेली खुश हो गईली सन। 1 महीना के बाद अनीता संगीता के घरे आयल त संगीता के बाबूजी स्कूल और संगीता के बारे में पूछलन त अनीता बतैलस के संगीता अब सुधर गईल बिया। ई सुन के ओकर बाबूजी गहना के पुतली संगीता के माई के देते हुए कहलन कि हमरा बेटी के समक मिल गईल बा, एकर अब सही जगह पर एकरा के तू रख द। संगीता के कुछ समझ में ना आइल त ओकर बाबूजी बतैलन कि ई सब नाटक रहे त संगीता अवाक रह गई। दोस्तों, अगर ये कहानी अच्छा लगे तो लाइक करी, सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से जरूर बताएं कि ये कहानी रउरा लोग के कैसन लागल। धन्यवाद।